नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरी चैनल। तो बता दी पावर स्टार पवन सिंह के सॉन्ग आ चुकल बा, लेकिन खेसारी लाल यादव के सॉन्ग छठ के बात कर दें तो छठ पर उनकर आज ही सॉन्ग रिलीज भइला, जौन की एल्बम का नाम है चलो गंगा किनारे। बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे और खेसारी एगो विवाद के चलते उनकर सॉन्ग और वगैरह वगैरह कोनो चैनल से नइखे आ पावत, जौन की ग्लोबल म्यूजिक जंक्शन के विवाद बा फसल बाटे मैटर उनकर 2025 तक ले अभी विवाद सुलझल नहीं के 2025 तक ले खेसारी लाल यादव अपने ही म्यूजिक कंपनी से गाना गा सकत रहन, अन्यथा कोनो भी कंपनी के साथ में उनकर गाना नहीं आ सकत। एकरा चलते अभी खेसारी लाल यादव के पहिलका सॉन्ग बाटे जौन की चल गंगा किनारे। बहुत ही अच्छा सॉन्ग बा, अगर सुने के चाहतनी तो जाके वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, ये गाना के जाकर एक बार गाना के सुनी और कमेंट करके बताइए छठ जौन गाना बा खेसारी लाल यादव के फर्स्ट सॉन्ग ये कैसन लागल, आप सभी के कमेंट करके बताइए। और पावर स्टार पवन सिंह के फैंस बनी और खेसारी लाल यादव के भी फैंस बनी तो चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के दूर दूर तक शेयर करी। ये दोनों जना के अपडेट ये चैनल पे आप सभी के डेली टू डेली अपडेट ये चैनल पे मिलत रही। और बता दी आप सभी के खेसारी लाल यादव के गाना जौन बाटे सॉन्ग बा जौन लगभग 6 महीना से वो विवाद में फंसल बाड़न और बहुत ही गाना चोरी करके ही गाना गावेलन। आप सभी सुन सकतनी इनकर गाना लगभग 10 गो गाना है, जिनमें से 8 गो चोरी वाला रहेला, 2 गो इनकर अपना पर्सनल गाना रहेला। तो आप सभी एकरा भी बारे में क्या कहे के चाहतनी कमेंट करके बताई और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद।